अचो हाँ धी शॉर्ट फिल्म चाहीद कैलाश मटई जो इंटरव्यू जो वही रही है आंचल शर्मा जय जूल माँ आंचल शर्मा तु सभी जो सिंधु धारा चैनल से स्वागत कर रही उन शख्सियत अख्सियत मिली जैं ओटीटी प्लैटफॉर्म से सिंधी पिक्चरू टाइम घड़ों कुछ हाँ बिन साल सिंधी न्यूज़ भी करें रहा अस मिलूँ था कैलाश मटई जी से मैडम जय जूल ਸਰ ਅਸਾਂ ਤਾਂ ਜੇ ਬਾੜੇ ਮੇ ਗਣੋ ਕੁਛ ਬੁੱਧੋ ਆ ਕਿਤਾ ਸਿੰਧੀ ਕਮਿਊਨਿਟੀ ਲਈ ਜਗਣੋ ਕੁਛ ਕਰ ਰਹਾ ਇਹੋ ਜਜ਼ਬੋ ਤਾਂ ਕਿਥਾ ਆਇਓ ਇਹੋ ਜਜ਼ਬੋ ਮੁਖੇ ਪੇਂ ਜੀ ਗੁਰੂਨ ਮਾ ਪੇਂ ਜੀ ਜੇ ਕਿ ਅਸਾਂ ਦੇਵੀ ਦੇਵਤਾ ਉਹ ਸਿੰਧਨ ਮਾ ਉਹਨਾਂ ਜੀ ਜੇ ਕਾ ਮਿਹਨਤ ਆ ਉਹਨਾਂ ਜੀ ਜੇ ਕਾ ਛਾਚੇ ਬ ਪੀਰ ਫਕੀਰ ਜੀ ਕੇ ਅਸਾਂ ਜਾ ਇਹ ਜਾਮ ਸਾਲ ਜੂਨੀ ਕਹਾਣੇ ਮਾ ਅਸਾਂ ਬੁਕਸ ਪੜਿਆ ਸਕੂਲਨ ਮੇ ਅਸਾਂ ਕੇ ਪੜਾਈਂਦਾ ਹੋਆ असांजा जेके संत आहिनि कालीराम साईं उन्हनि जा जेके पिता साहब हुआ उहे असांखे ॿुधाईंदा हुआ की असांजो सिंधी कल्चर केॾो वॾो आहे ऐं उहो असांखे विहारे करे सम्झाईंदा हुआ की ईंदड़ पीढ़ी खे तव्हांखे इहो जेको कल्चर आहे इहो ॿुधाइणो आहे असांजा अंकल ख़ुशी मटाई हुआ उहे पाण रेडियो टी अनाउंसर हुआ उन्हनि प्रेरणा मिली की कीअं असां सिंधी बोली खे पंहिंजे वॾड़नि खां असां ब्रिज ठही करे असि यंगस्टर्स के यहाँ अस बोली विरासत में दई व्यू ताकि मना उन अग्नि बार वो गाल उत अस यो जज्बो मिले तुरुआत कुरुआत समझो कि पढ़ा अस अंकल पा एक प्रिंसिपल हुआ सिन्धी फ्री में सिखारींदा हुआ तो उन्होंने इत ही दूरदर्शन चैनल से ही प्रोग्राम्स कर चालू क्या सिन्धन के फ्री में घुरा कर उन्हनि खां हुआ त असां जेके सत सुरमियूं आहिनि उनमें हिकु नंढो रोल खां शुरूआति थी ऐं उतां ॾिसी करे माना एक्ट करे असांखे बि ईअं लॻो की इहा केॾी सुठी लाइन आहे असांजी सिंधी ॿोली केॾी विराट आहे ऐं सुहिणी आहे थी त नार। में कॾहिं कई हुई उन खां पोइ असांखे राइटिंग में मूंखे इंट्र्स्ट हो

तकलीफ़ूं इहे हुयूं की फाइनैंशियल्स प्रॉब्लम त इन फील्ड में हूंदा ई आहिनि पर उन जे अलावा असां छा कंदा हुआसीं असांखे हिकु इंट्र्स्ट हो की जेके एक्टर्स आहिनि उनखे असां पंहिंजी एरिया में घुराए उन्हनि खां सिंधी प्रोग्राम्स करायूं त असां छा आहे एक्ट फिल्म्स ठाहींदा हुआसीं अरिड़हनि सालनि खां अरिड़हं साल थी विया उन्हनि खे असां थार् चवंदा हुआसीं भई असांखे स्पोंसरशिप ॾियो ऐं हे फलाणो एक्टर ईंदो ऐं सिंधी में तव्हां लाइ कुझु डायलॉग्स चवंदो या तव्हांजे बिल्डिंग कंस्ट्रक्शन जी कोई पब्लिसिटी कंदो उन्हनि खे तव्हां थोरा फ़ंड्स ॾिजो पोइ उन्हनि खां असां पंहिंजा प्रोग्राम्स बि कराईंदा हुआसीं एटफिल्म बि कंदा हुआसीं त इन खां असांजो जज़्बो सॼो शुरू थियो असांखे ख़बर पई आहे त तव्हांखे दिल्ली मां एन जो रेडियो पंज सालनि लाइ मिलियो आहे तव्हां जे बारे में कुझु जानकारी ॾियणु चाहींदव हा उन में डॉक्टर राम जोवरानी असांजी ॾाढी सुठी हेल्प कई उन्हनि मुंहिंजे कम जो जज़्बो ॾिठो और उन्हें भाई इन छो न असा एक सुठी रेडियो दूँ छोजे मु टेक्निकली नॉलेज जॉाम रेडियो जो टीवी जो शूटिंग जो तो टेक्निकली नॉलेज होने के असन बया लर्निंग और मत रइटिंग एप एक और बोड़ो रेडियो एपठो जो चौवीह कलाक डिजिटली अज भी एनसीपीसी रेडियो दिल्ली सरकार में असें मिलो और वो अज भी हल्द आंखें भी गाना बुधना होजन और वो सिबाका गीतमाला टाइप असा

असां हाणे मिलियासीं कैलाश मटे जी सां ईअं ई असां नई नई शख़्सियतुनि सां मिलंदा रहंदासीं तव्हां ॾिसी रहिया आहियो असांजो डी डी चैनल सिंधी शो सिंधू धारा इहो हमेशह ॾिसंदा रहिजो नयूं नयूं सिंधीयत जूं ॻाल्हियूं सिखंदा रहिजो जय झूलेलाल जय झूलेलाल मैडम जय झूलेलाल